ई नारी ई पिला माने बिहार सुन जे काना की देखी कर बिहार सुन रे टुकेल मन को काना के देखी बिहार सुन कोइसु काना की छीरे मां मोते जन देखी आइतला जी खाली तोलोटा देखला रे उपरोटा नहीं देखी हे का हला जी तू तोलकी देखुतला कहमी का हिला जी रो फेर का थिले आयो रे मां बिहानी मन को हां जे मोर पात तो ठीक हो रे मोटा तो फेर का नी नगा आयो रे मां नहीं हाथ कड़ी से रखी बरे मते बांधी ओ गॉड एक बार दिला दे अर्जुना तू हरिबो हमको हमी से चुरा लो ना सनम। ये क्या है? आज का ये मौसम मद फास्ट जे देखिबो तक रोमांटिक चट लागिबो से बुली बुली खाली खाइबो अरे वाह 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 हल चाइना माल क्वालिटी नो गारंटी जे रखिबो पाने चखिबो वाह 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 थोड़ी हल्ली दिले दिले मोरो जाबू हॉट पार्ले जी बोल पार्जली पार्ले जी पार्जली रत्न तेल लमनना हैं लमनना शाबाश बेटा আবরে অঙ্গনবাড়ি পছাড়ে কি করকে যাইতিলো মালটা ডাকি দিলা তো সেলে দেখলি আর মুই না হলো नहीं नाचे मौत नहीं की गंजाई नहीं मोर के नाता नाचे নাচিপ বেশি নাচিপ নাচিপ বেশি নাচিপ বেশি চিপা চুপি কলে লেবু লাগে পিতারে লেবু লাগে পিতা লেমু মিঠা লাগু কি পিতা লাগু মুই খামি তোমার মকর কাই জুছি যে ভাগো ইনু তুমি নেই চিপো বেশি নেই চিপো পুরা চিপি চিপি খামি যে দেখো आयो रे मां लू कहा के काने कहबू कहा के काने कहबू टुकेल के आई लव यू केन टुकेल के कहबू काने देखु जे ता निकाल ना देखवा किछि केन टुकेल के कहबू टुकल के लाभी को हमरे गुनी टुकल के कहबू आंगनबाड़ी मातरन के आई लव यू कर ये बुआ पीटवा धरी तते काना काना कहलु आई लव यू क्या कहा के कहबू आंगनबाड़ी मातरन के आई लव यू मोर गोरंग का सुना के सता के नहीं जाना जाना लव कनु घरू भागी आसलु
তারপরে আমার জিন্দগিটা আরে ভাঙ থেকে লোক ভাঙ মাঙি খাଇବା বুদ্ধি গলা নাই নিকি ତମର হ্যাঁ আমি জরি বেটি বেটি করে গোটে 500 টাকা দিয়ে গোটে ভাঙ কিনি আনুଛୁ তোর পাখରେ এত অকাত নাই করে 500 টাকা ভাঙ কিনবাকু হ্যাঁ খালি লোক মাঙি মাঙি খাইবাটা হিନ দিয়া মানে কি হরে 500 টাকা ভাঙ মারছি ভাঙ গোটে 500 টাকা ঘেনি খাইବାକୁ নাই করে তোমার পাখে পয়সা এতে হিନ দিয়া মানে আমি ঘেনি আনলে না খাউছি ঘেনি না মানে তোতে হালকা হালকা ছুঁইবার মজা লগা তোতে ভাবি ভাবি শোইবার মজা লগা তা বাপা যদি জানিব সজা অলগা সে বুঝিবনি কিছু জাগা ও জাগা চলো हेलो ହଁ ହ୍ୟାଲୋ କହ রাতি সারা চেতুছে তুই চুকি নাই তুই রাতি সারা মদ পি পি ভুলুথবে যে তোর লাগি কে চেতবা মই ভাত খাইকিনা শুই পড়ছি ফোন রাখ তুই ভাত খাই করে শুয়ে পড়ছি